नमस्कार प्रिय दर्शक बंधु आज भिडीओटी रे जानिबा मीन राशि व्यक्ति मानक पई अक्टोबर मासर मासिक राशिफल विषय रे। अक्टोबर मासरे मीन राशि व्यक्ति मानकर स्वास्थ्य शिक्षा मैरेज लाइफ भाग्य कैरियर एवं व्यापार बिजनेस केमिति रहिबो जानिबा एही भिडीओटी रे अक्टोबर मासर संपूर्ण राशिफल विषय रे। मीन राशि व्यक्ति माने ए भिडीओ को थरे शेष पर्यंत निश्चय देखंतु ताहले आपण माने जानिबाकू पाइबे जे अक्टोबर मासरे आपणकर जीवन रे केउ सब घटना घटिबाकू जाउ अछि। प्रिय दर्शक बंधु जदि आपण माने प्रथम करी आम चैनल रे आसिचंती ताहले आम चैनल को एबे ही सब्सक्राइब करंतु एवं पाखरे स्थित बेल आइकन को मध्य क्लिक करंतु जहा फल रे हमर प्रत्येक वीडियो सर्वप्रथमे आपण माने पाई परिबे। एबे चलंतु दर्शक बंधु जानि नेबा मीन राशि व्यक्ति मानक पई अक्टोबर मासर संपूर्ण भविष्यवाणी विषय रे। आउ जानि रखंतु जे एही कार्यक्रमटी जन्म राशि एवं चंद्र राशि पर आधारित अटे। प्रथमे जानिबा नवग्रहंकर स्थिति मीन राशि व्यक्ति मानक पई अक्टोबर मासरे केमिति रहिबो। आपणकर राशि रे प्रथम गृह रे राहुदेव विराजमान अछंती एवं तृतीय गृह रे विराजमान अछंती देवगुरु बृहस्पति एवं आपणकर चतुर्थ गृह रे विराजमान अछंती मंगल एवं आपणकर सप्तम गृह रे विराजमान अछंती सूर्य बुध एवं केतु। आउ आपणकर अष्टम गृह रे विराजमान अछंती शुक्रदेव एवं आपणकर द्वादश गृह रे विराजमान अछंती शनिदेव। एवं जानि रखंतु जे आपणक पई वर्तमान शनिदेवंकर 7.5 प्रथम चरण चालू अछि। दर्शक बंधु एबे ध्यान देखि शुणंतु प्रथमे जानिबा आपणकर स्वास्थ्य विषय रे। अक्टोबर 2024 रे आपणकर हेल्थ किपरि रहिबो। प्रथम गृह होई थाए आमर इम्यूनिटी सिस्टम रो गृह आउ आपणकर प्रथम गृह रे राहुदेव विराजमान अछंती एवं आपणकर प्रथम गृह रो स्वामी देवगुरु बृहस्पति आपणकर तृतीय गृह रे विराजमान अछंती। मीन राशि व्यक्ति माने अक्टोबर मासरे आपणकर स्वास्थ्य प्रति विशेष ध्यान रखंतु कारण आपणकर प्रथम गृह रे राहुदेव पापी ग्रह विराजमान रहिबा जकु कारण आपणको अक्टोबर मासरे डाइजेशन समस्या एवं स्टमक समस्या देखा देबार संभावना रही अछि। आउ ता सहित आपणको एलर्जी एवं इन्फेक्शन समस्या मध्य देखा देबो। आउ खास करी आपण माने खाइबा पीबारे मध्य विशेष ध्यान रखंतु कारण प्रथम गृहर स्वामी देवगुरु बृहस्पति शत्रुंक राशि रे विराजमान रहिबा जगु आपणको अक्टोबर मासरे डाइजेशन समस्या अधिका देखा देबार बहुत संभावना रही अछि। एबे आसंतु जानिबा विद्यार्थी मानक पई अक्टोबर मासटी केमिति कटिबो। पंचम गृह होई थाए विद्यार्थी मानक पई अक्टोबर मासरे विद्यार्थी मानक भितरे बहुत भल ज्ञान एवं बुद्धि रहिबो कारण बुधदेवंकर स्थिति आपणक पई बहुत भल रहिबो एवं शुक्रदेव मध्य निज राशि रे विराजमान अछंती। किंतु विद्यार्थी माने ध्यान रखंतु जे सूर्यदेव नीच स्थिति रे विराजमान करिवे। एही कारणरू जदि आपणकर कोनोसी भी गवर्नमेंट एग्जाम रही थाए ताहाले 16 अक्टोबर पूर्वरु आपणक पई समयटी बहुत भल रहिबो एवं 1 रु 16 तारीख पर्यंत आपणकर पाठपढ़ा मध्य आपणक पई बहुत भल रहिबो। किंतु ध्यान रखंतु जे 16 अक्टोबर परे आपणकर पाठपढ़ा आपणक पई एते भल रहिबो नाही कारण सूर्यदेव नीच स्थिति रे विराजमान करिवे। एही कारणरू जदि विद्यार्थी माने आपणकर पाठपढ़ा रे कोनोसी भी डिसिजन नबाकू चाहुथिले 16 अक्टोबर पूर्वरु नियंतु आपणक पई समयटी बहुत भल रहिबो एवं 16 अक्टोबर परे आपणकर पाठपढ़ा रे मध्य टिके ध्यान रखंतु कारण सूर्यदेव नीच स्थिति रे विराजमान रहिबा जगु आपणकर एनर्जी एवं कॉन्फिडेंस टिके डाउन ही जिवो। दर्शक बंधु एबे आसंतु जानिबा आपणकर मैरेज लाइफ अक्टोबर मासरे केमिति रहिबो। सप्तम गृह होई थाए मैरेज लाइफ रो गृह आउ आपणकर सप्तम गृह रे सूर्य बुध एवं केतु विराजमान अछंती। मीन राशि व्यक्ति माने ध्यान रखंतु जे अक्टोबर मासरे आपणकर वैवाहिक जीवन रे बुधदेव अत्यंत शुभ फल देबे कारण बुधदेव निज राशि रे विराजमान अछंती एवं आपणकर वैवाहिक जीवन रे बहुत भल संपर्क एवं बुझामणा मध्य रहिबो। आउ जदि आपणकर वैवाहिक जीवन रे स्वामी स्त्री मिसी कोनोसी भी डिसिजन नेबाकू चाहुथिले मध्य आपण माने नै पारिबे। आउ ता सहित आपण माने दूर यात्रा करिबाकू चाहुथिले मध्य आपण माने करि पारिबे। आपणक पई बुधदेवंकर स्थिति बहुत भल रहिबो। किंतु ध्यान रखंतु जे सूर्यदेव आपणकर सप्तम गृह रे विराजमान रहिबा जगु 17 अक्टोबर पूर्वरु आपणकर लाइफ पार्टनर को भितरे टिके एग्रेशन रहिबो एवं केतु आपणकर सप्तम गृह रे विराजमान रहिबा जगु आपणकर वैवाहिक जीवन रे दिने दिने छोट छोट कथारे मध्य भूल बुझामणा सृष्टि हेबो। सेति पई आपण माने अक्टोबर मासरे आपणकर वैवाहिक जीवन रे छोट छोट कथारे जमा मध्य आर्गुमेंट करंतु नाही। किंतु आपणकर वैवाहिक जीवन रे जेते भूल बुझामणा हेले मध्य बुधदेवंकर स्थिति अनुसार पूरा मास पर्यंत आपणकर वैवाहिक जीवन बहुत भल रहिबो। दर्शक बंधु एबे आसंतु जानिबा अक्टोबर मासरे आपणकर भाग्य केमिति रहिबो एवं आपणकर कार्यक्षेत्र पूरा मास पर्यंत केमिति रहिबो।
ନବମ ଗୃହ ହୋଇଥାଏ ଭାଗ୍ୟର ଗୃହ, ଆଉ ଦଶମ ଗୃହ ହୋଇଥାଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରର ଗୃହ। ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟସ୍ଥାନର ସ୍ୱାମୀ ବନୁଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ ଏବଂ ମଙ୍ଗଳ କେନ୍ଦ୍ରରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ମଙ୍ଗଳ ତ୍ରିକୋଣରେ ବିରାଜମାନ କରିବେ। ଏହି କାରଣରୁ ଯଦି ଆପଣମାନେ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ କୌଣସି ବି ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ କିମ୍ବା କୌଣସି ବି ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। କାରଣ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟସ୍ଥାନରେ ଦୃଷ୍ଟି ଦେବେ। କିନ୍ତୁ ଖାସ୍ କରି ଗୋଟିଏ କଥା ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ ଯେ 20 ଅକ୍ଟୋବର ପରେ ଆପଣଙ୍କର ଗୋଟିଏ ଦିନରେ ପୂରଣ ହେବା କାମ ଆପଣଙ୍କୁ 4 ଦିନ ଲାଗିଯାଇପାରେ। କାରଣ ମଙ୍ଗଳ ନୀଚ ସ୍ଥିତିରେ ବିରାଜମାନ ରହିବେ। କିନ୍ତୁ କିଛି ଦିନ ଲେଟ୍ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ କାମ କାର୍ଯ୍ୟ ପୂରଣ ହେବ। କାରଣ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଲାଭ ସ୍ଥାନକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ 70% ଭଲ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ର ପୁରା ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେମିତି ରହିବ। ଦଶମ ଘରର ଲର୍ଡ ବନୁଛନ୍ତି ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ଏବଂ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ଆପଣଙ୍କର ତୃତୀୟ ଗୃହରେ ବିରାଜମାନ ରହିକି ଆପଣଙ୍କର ଲାଭ ସ୍ଥାନକୁ ଏବଂ ଭାଗ୍ୟସ୍ଥାନକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଉଛନ୍ତି ଏବଂ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଦୃଷ୍ଟି 20 ଅକ୍ଟୋବର ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ଦଶମ ଗୃହରେ ରହିବ। ମୀନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ ଯେ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ଦଶମ ଘରେ ପଡ଼ିବା ଯୋଗୁଁ 20 ଅକ୍ଟୋବର ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ବହୁତ ସାହସ ଏବଂ ଏନର୍ଜି ରହିବ ଏବଂ 20 ଅକ୍ଟୋବର ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ କାମ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣମାନେ ପୁରା ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଦେଇକି କରିବାକୁ ଲାଗିବେ ଏବଂ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ଲାଭ ସ୍ଥାନରେ ପଡ଼ିବା ଯୋଗୁଁ ଆପଣଙ୍କର କାମ କାର୍ଯ୍ୟରେ ଅଧିକା ଲାଭ ପାଇବାର ଆପଣଙ୍କର ମନ ଭିତରେ ଟିକେ ଆଶା ରହିବ। କିନ୍ତୁ ଖାସ୍ କରି ଗୋଟିଏ କଥା ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ ଯେ 20 ଅକ୍ଟୋବର ପରେ ପଲିଟିକ୍ସ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ଠାରୁ ବିଶେଷ ଦୂରେଇକି ରୁହନ୍ତୁ। କାରଣ ମଙ୍ଗଳ ନୀଚ ସ୍ଥିତିରେ ବିରାଜମାନ ରହିବେ ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ମଧ୍ୟ ଅଷ୍ଟମ ଭାବକୁ ବିରାଜମାନ କରିବେ। ସେଥିପାଇଁ ଆପଣମାନେ 20 ଅକ୍ଟୋବର ପରେ ବିଶେଷ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ 20 ଅକ୍ଟୋବର ପରେ କୌଣସି ଲୋକଙ୍କର ବୁଦ୍ଧିରେ କିମ୍ବା କଥାରେ ଚାଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଯେକୌଣସି ମଧ୍ୟ କାମ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ଆପଣମାନେ ନିଜ ଇଚ୍ଛା ଏବଂ ନିଜ ବୁଦ୍ଧିରେ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ବିରାଜମାନ କରିବା ଯୋଗୁଁ ଆଉ ମଙ୍ଗଳ ନୀଚ ସ୍ଥିତିରେ ବିରାଜମାନ ରହିବା ଯୋଗୁଁ ମୀନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ 20 ଅକ୍ଟୋବର ପରେ ଆପଣଙ୍କର ବାଣୀକୁ ବିଶେଷ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ରଖନ୍ତୁ ଏବଂ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବା ସମୟରେ ଆପଣମାନେ ବିଶେଷ ସାବଧାନର ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତୁ। ନହେଲେ ଆପଣଙ୍କର କାମ କାର୍ଯ୍ୟରେ କଳି ଝଗଡ଼ା ଏବଂ ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ସୃଷ୍ଟି ହେବ। ବିଶେଷ କରି ମୀନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଏହି କଥାକୁ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବେପାର ବିଜନେସ୍ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ କେମିତି ରହିବ। ବୁଧଦେବ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଗୃହରେ ବିରାଜମାନ ରହିବା ଯୋଗୁଁ ପୁରା ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କର ବେପାର ବିଜନେସ୍ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ ଏବଂ ଶନିଦେବ ମଧ୍ୟ ନିଜ ରାଶିରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି ଆଉ ମଙ୍ଗଳ ମଧ୍ୟ କେନ୍ଦ୍ରରେ ବିରାଜମାନ ରହିବେ। ଆଉ ବୁଧଦେବଙ୍କର ସ୍ଥିତି ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କର ବେପାର ବିଜନେସ୍ରେ ପୁରା ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଲାଭ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ରହିଅଛି। ଆଉ ଯଦି ଆପଣମାନେ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ କୌଣସି ବି ନୂଆ ବେପାର ବିଜନେସ୍ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ କରିପାରିବେ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବୁଧଦେବଙ୍କର ସ୍ଥିତି ବହୁତ ଭଲ ରହିବ। କିନ୍ତୁ ଖାସ୍ କରି ମୀନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ ଯେ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ଶତ୍ରୁଙ୍କ ରାଶିରେ ବିରାଜମାନ ରହିବା ଯୋଗୁଁ ଆପଣମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ବୀଜମନ୍ତ୍ର 108 ଥର ନିଶ୍ଚିନ୍ତ ଜପ କରନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ହନୁମାନ ଚାଳିଶା ପାଠ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଆସୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଖଣ୍ଡନ ହୋଇଯିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅକ୍ଟୋବର ମାସଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭମୟରେ କଟିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏଥିଲା ମୀନ ରାଶିର ଅକ୍ଟୋବର 2024 ମାସିକ ରାଶିଫଳ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭବିଷ୍ୟବାଣୀ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଏ ଭିଡ଼ିଓଟି ପସନ୍ଦ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।